अदाएं ऐसन की होश उड़ा दे सबकर। इनकर अदा पर केहू भी हो जाई फिदा। यही लिए तो इनकर अदा पर फिदा बाड़े 32 करोड़ से भी ज्यादा भोजपुरिया फैंस। आज हम बयां करब काजल राघवानी के संघर्ष की कहानी। काजल तेघरा बिहार के रहे वाली हैं। इनकर जादू भोजपुरिया दर्शकन के सिर चढ़ के बोलेला। यूं तो काजल राघवानी गुजराती हैं, लेकिन जैसे वो भोजपुर इंडस्ट्री में धमाल मचौले बाड़ी, केहू ना कह सकेला कि वो भोजपुर में आउटसाइडर हैं। बहुत कम लोग जाने ले कि काजल राघवानी 16 साल की उम्र से ही फिल्मन में काम करे लगली। भोजपुरी में कदम रखे से पहले 25 से ज्यादा गुजराती फिल्मन में काम कर चुकल हैं। साल 2013 में आयल फिल्म सबसे बड़ा मुजरिम से भोजपुर में डेब्यू कैली। हालांकि फिल्म से काजल के खास पहचान न मिलल। रउआ के बता दी कि काजल राघवानी के पहचान मिलल फिल्म देवरा भइल दीवाना से। इस फिल्म में काजल के अपोजिट रहे चिंटू पांडे। इस सिलसिला में सबसे पहले अगर बात करें के पावर स्टार पवन सिंह और काजल राघवानी के जोड़ी के, तब फिल्म भोजपुरिया राजा के गाना डिजिटल प्लेटफॉर्म पर ऐतिहासिक व्यूज में शुमार है। फिल्म प्रतिज्ञा 2 से शुरू भइल काजल और पवन के ऑन स्क्रीन प्यार अब तक परवान चढ़ रहल बा। कुछ साल ये जोड़ी एक दूसरा से जुदा जरूर रहल, लेकिन एक बार फिर से ये जोड़ी भोजपुर गुलजार करे लागल। अब हाल यूँ है कि जे भी फिल्म में पवन होले, वो फिल्म में काजल चाहे स्पेशल गाने में ही काहे न हो, जरूर होली। इनकर खुल्लम खुल्ला रोमांस फैंस के दीवाना बना देले बा। वैली कहल गलत ना होई कि इन दिनों काजल राघवानी के 5 उंगली घी में बा। काहे से कि जहां एक तरफ पवन सिंह के हर फिल्म में नजर आ रहल बाड़ी, तो उन्हें खेसारी के ऑन स्क्रीन दिलरुबा बन फैंस के दिल लूट रहल बाड़ी। या यूँ कहीं कि काजल इन दिनों भोजपुर के सबसे लकी गर्ल बाड़ी। जे दोनों स्टार्स के साथ भोजपुर में तहलका मचा रहल बाड़ी। रउआ लोगन के बता दी कि काजल की एक से बढ़कर एक फिल्में रिलीज होके खातिर तैयार बा, लेकिन काजल के अलग अंदाज देखे खातिर रउआ लोगन के करे के पड़ी बस थोड़ा सा इंतजार। काजल के जलवा सिल्वर स्क्रीन पर बदस्तूर बरकरार रही। रउआ बैठी तनिक दिल थाम के। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।